दोस्तों कराची में मौजूद ही है सिंधी गोट पिपरी। सिंधी गोट पिपरी कराची ज़िले मलीर के इलाके में अचे। सिंधी गोट पिपरी में दोस्तों हर तरह जो कारोबार थींदो, जीअं इंसान जी ज़रूरत जी जेके शयूं आहिनि उहे सभु जो सभु तव्हांखे हिते मिलंदियूं। प्यारो दोस्त भाउ इमदाद अली सुमरो पाण डोकरी जो आहे। ख़ुशि आहियो साईं? ख़ुशि आहियो? ख़ैर आहे? तबियत सही आहे? पाण डोकरी जो आहे ऐं हिन वॾी महिनत कई आहे शख़्स। पकोड़नि खां वठी समोसा नंढड़ो किराणो दुकान, हाणे हिन मार्ट जो मालिक आहे। भाउ इमदाद तव्हां खां एतिरो टाइम न वठंदासीं, सिर्फ़ु तव्हां इहो ॿुधायो दोस्तनि जे लाइ को अहिड़ो मैसेज जेको दोस्त अॻिते अची सघनि तव्हांखे ॾिसी करे। असां इहो ई असां हाणे ॿुधा पहिरीं ॻाल्हि त असां इहो ई चवंदा संगत खे त कराची जहिड़ो शहर उते अचो, तव्हां महिनत कयो। कराची खां वधीक दुबई सऊदी वधीक न आहे। कराची में रोज़गार जा सुठा मौक़ा आहिनि, ॻोठनि में बेरोज़गारियूं आहिनि। हिते अचो, तव्हांखे 6 महीननि में 12 महीननि जी महिनत में सुठी रिज़ल्ट मिलंदी इंशाल्लाह। कराची हिकिड़ो वसी शहर आहे। हिन कराची में जेको महिनती माण्हू आहे न उहो कॾहिं बि बुखियो न मरंदो।